हाँ, हाँ, हाँ। 40। 1 किलो अउ धनिया मेथी। तो संगवारी हो, अभी 6 बज के 2 मिनट होए हे, अउ अभी हाल चाल हम अपन का का हे, कैसे तेकर बता। जय जोहार संगवारी हो, आज के हमर नया ब्लॉग में आप मन के स्वागत हे। अउ आज का ए हमर गांव के मड़ई, शनिवार हे, अउ आप मन के स्वागत हे हमर गांव के मड़ई में। ये हमर भांची हे, जौरा सिरसा वाले। भांची। मोमोज खावत हे। तो का हे संगवारी हो, मड़ई तो अभी लगत हे, देख सकत हो। बाकी के विस्तार से आप मन ला घुमाबो फिराबो, हमन का लाहन, का सब्जी लाहन, तेला आप मन ला बता देथन। ये फूल बाबू हे हमर, ये वाला हे, अउ देख सकत हो इस तरह से लगत हे। ये दे, अउ इति बर तक सब्जी वाली, ये मतलब ये सब्जी वाला लाइन हे। देखबे हमर वीडियो। अउ बाकी के जेन खऊ खजाना हे, जेन भी खिलौना वगैरह हे, वो इति बर लगे। अउ ज्यादातर आप मन ला मड़ई के वीडियो हमन इहिच मेर के देखाथन भाई। तो अभी हमन लाहन, मोर तीर बचे रहिसे काली, आलू बचे हे, ज्यादा नहीं लाए हूँ, काबर कि अभी बाजार बहुत ज्यादा डाउन चलत हे। हाँ। तो आलू थोड़ा से हे, काली के मिर्ची लाए रहे हूँ, वो भी थोड़ा बचे, गोभी लाए हूँ आज दो पैकेट। ये देख सकत हो, आज ये गोभी हे, अउ मटर लाए हूँ, दो पैकेट लाए हूँ, एक पैकेट ला डाले हूँ, एक पैकेट अभी बाकी हे। काबर मड़ई में आप मन जानत हो, खाए पिए के चीज ज्यादा चलथे, मटर हे, गाजर हे, तो मटर ला ले हन। ओकर बाद हे हमर घर के बटराली वाला सेमी हे, ये दे, एक नंबर बीजा च बीजा। ओकर बाद हे ये बाम्बी सेमी हे, गोभी हे अउ टमाटर हे। अउ बाकी हमर बाजू में हे जीजा हे, प्याज हे, गोभी हे, मुनगा मिर्ची वगैरह रखे हे। तो अभी इंतजार हे संगवारी हो, 4 तो नहीं बजे हे, खैर अभी। अलग हे का ना ये मन ह? हाव, हाव। तो अभी 4 बजे में समय हे, 20 मिनट बाकी हे। वो आप मन जानत हो, 4 बजे के बाद भराथे मड़ई मेला ह। 4 से 5 बज जाथे भाई, घाम ला देखते हुए। अउ आज एकदम घाम तेज हे। सब्जी की बेनत कुछ नहीं ला, मैं सिर्फ आज मैं गोभी अउ दो पैकेट मटर। अब मोला ऐसे लगत हे कि आगे चल के ना एक झन ह 2-3 कुंटल मटर लाने वाला ये पास आए नहीं हे अभी। उखरे ज्यादा डर लगत, काबर कि ओखर घर के मटर हे, ओ घर के मटर आही ना, तहन हमर मन के जेन ये सुक्खा सुक्खा मटर दिखत ना, तेला कोई पूछइया नहीं रहा। हाव, तो देखथन अभी का का भाव में बिकथे, का हे, अभी तय नहीं करेन का बेचबो, कैसे हे, काबर समय के हिसाब से कम। आलू 20 रुपया का। भूरी पर्री दे। बोहनी संगवारी हो, बहुत बेर के हो गए, जब मैं आए हूँ तब के। 400 रुपया करेट में टमाटर लाहन, देख सकत हो क्वालिटी ऐसे हे। 50 के दू बेचत हन। गोभी ला 40 बेचबो, सेमी तको 40 हे, मटर तको 40 हे, कम ज़्यादा होवत रही। बाकी के रेट ला धीरे धीरे आप मन ला बताबो। संगवारी हो, एक सूचना अउ दे देथन आप मन ला, कल हमर यहाँ माँ सकम्बरी के जयंती मनावत हन हमन मरार मिल के, नहीं गा? तो उखरे तैयारी बर कका आए, कका सब्जी ले बर आए, तो मैं समझ गया हूँ। तो आप मन ला सूचना भी देना रहिस हे, तो सब्जी हे, वो घर बननो हरे। हाव। तो पूरा सेहे बर हरे। आलू तोल भूरी ते हा। तो का हे कि कल इतवार हे, अउ इतवार के दिन पिछले साल भी हमन हा मड़ई के बिहान दिन मनाए रहे। तो कई गांव में शाकंभरी जयंती मना रहे हे, अउ कई गांव में अभी भी चलत हे। तो हमन हा काली मनावत हन। तो आप सबो झन ला गाड़ा गाड़ा कहाते हो, गाड़ा गाड़ा बधाई अउ झारा झारा नेवता हे। बच्चा पार्टी मन आहे, हमर फेवरेट कहि सकथन, वो हमर परमानेंट ग्राहक हे। अउ का कहत हे, भूरी कहत हे कि इसने बाजार मेला मड़ई में मजा नहीं आए। हकीकत बात हे, अपन पास गोभी हे, जेन ह घर वाला मन 30 रुपये किलो बेचत हे, हमन 40 बेचत हन, अउ 30 तको बेचत हन। मार्जिन बिल्कुल कम हे, काबर के ऐसे गोभी लाहन फार्म वाला बड़े बड़े, जेमे ढेंठा हम एकदम, ये यकीन नहीं करहू, एक, दो, तीन, चार, पाँच, सात या आठ पीस हे, अउ ये 10 किलो गोभी हे, तिही में ले अंदाजा लगा लो कतका कन हमन एकर पीछे के डंठल फेंके हन। मटर 40 बेचते त कुछ पैसा हमन ला मिलतिस। 1 किलो बटर दे दो। हाँ, कुछ पैसा मिलतिस, मगर सामने वाला चिल्ला चिल्ला 30 बेचत ना, दिमाग काम नहीं करत हे। 1 किलो मटर दे भूरी। हाँ, तो यही ह समझ से बाहर हे। हाँ। अउ बाजार हे जैसे लगत कि 1 किलोमीटर के दायरा में लगे। सही में समझ। भारी लंबा लगत। लंबा हे। अउ दूसरी बात ये कि सेमी में जतका भी मार्जिन हे ना, वो ह हमर घर के सेमी हे, मतलब घर वो सेमी ल बेचहू ना, तो ओला घर में का जाती सेमी, गोभी 40, मटर 40। 1 किलो गोभी दे भूरी। तो काय जेन भी हे हमर मटर अउ गोभी, ए त आलू कल के बचे हे, थोड़ा से मिर्ची, जेला कोनो नहीं पूछत हे, इही में थोड़ा से कमई मिलतिस या मिलही, जैसे भी हे। तो देखथन का होथे, कैसे मार्जिंग उर्जिंग में मिलथे, सब बताबो आप मन ला। चल दे हट, मैं काटत हूँ फटाफट। का बोलत रहे? तो जय जोहार संगवारी हो, आप मन देख सकत हो, जतेक समाज हे, हाँ। छुट्टी के बेरा हुआ बे, आओ, आओ। 10 के 10 मिले। पता ही नहीं आदमी काला। सही बात है, दिमाग अभी माथा। मटर ला 40 बेचत हन, मेरा वो भैया एक जना है, तेन 30 बेचत हे, तब कोन ली बता ना। आओ। हमारे छोड़ के बाप पड़ोसी 30 रुपये में जाही भैया। मड़ई खर्च आज नहीं निकली, तैसे लगत। हम 25 बेचत हन टमाटर ला, 15 को 30 के 2 किलो देवत कहा, 2 किलो तौल के तौले हो कितने करेट में। अरे बाप रे। का होई? वो 20 बेचत हे एक जन। नहीं गा, वो फर्क है क्वालिटी ला। अच्छा टमाटर देख, 400 के टमाटर है, हमर मन के 400 के टमाटर है। धनिया, मेथी का ज्यादा सामान नहीं है। तो सेमी कब के 10 रुपए किलो में दे दूँ, 10 के 2 किलो घलो दे दूँ। ये भांटा घलो 10 के 2 किलो। एखर सेमी बचे वाला है, 10 रुपए। काबर वो बचे वाला है, ठीक नहीं है तो। अब ये मन हमर पड़ोसी गांव के हरे, मंडई घूमे ला हे, सब्सक्राइबर भैया है हमर मन के, और ये है चंदन, हमर बेटा के साथ में पढ़थस ना जी। का नाम है तोर? खिलेश। ठीक ठीक, कौन गांव रहिथस? बुंदेली, बाजू वाला गांव के भैया मन ह। और हमर चंदन बेटा के साथ पढ़थे, सब्सक्राइबर है भैया मन। धन्यवाद भैया। तो संगवारी हो, भीड़ थोड़ा से लगत, धीरे धीरे स्टैंड में लगा देथन। 1 किलो ले जन। गिनेन थोड़ा सेमी जगात भैया, पीछू का हाइट ला देखना है। चलो ठीक है, तो हाइट कम है तो चलो ठीक है, चलिए। आलू 20 रुपये किलो। मिर्चा 15 रुपये पाव, ज्यादा भात खवाए वाला मिर्चा। वो 10 रुपये पाव। बढ़िया है बीजा, एकदम फरक नहीं खा है बीजा। का दो बड़े माँ? 1 किलो ले एक झन, आधा किलो दे दे मटर। आधा किलो मटर। तो दाना है ना बढ़िया बड़े माँ, दाना 1 किलो अउ डाल। धनिया मेथी। अउ गोभी ले जन तो। 30, 30। 1 किलो 30। गोभी 30। देवा। मटर, मटर नहीं लेगा तो आलू 20 का। मटर 50 के डेढ़। मीठा गारंटी, दाना गारंटी। हाँ। तो डेढ़ लेग ना जाएगा। 40 में दे। हाँ? अउ हे ओती। वो देख ले, वो मटर दूसरा है तो। 60, 70। अउ काले है। हाँ, इसी कहा ना, वो हाँ, एक बात बताऊँ। हाँ, 1 किलो दे। हो गए। कैसन कांख के चिल्लाथे हो? भाटा 10 के दो उड़वा दे। मिर्चा नहीं दूँ पगली। मिर्चा बढ़िया है। खोइला करेला दे रे 50 में। बारीक मिर्चा हरे। ये 10 के मेथी, धनिया दे, अदरक। आधा किलो सेमी, एक पाव सेमी। सेमी बीजा वाला 10 रुपया पाव। का दे? नोट दूसरा नहीं है। दे दे नोई सही, हमर मन का ले वापस नहीं लेवे ताहे कोनो। हाँ, का का दे? मिर्चा धनिया। हाँ, 200 है, हाँ। 10 के अदरक। मिर्चा 10 के दे दीदी। हाँ, आओ। रुक जा। धनिया कतना के दे? का का? पूरा खाली हो गए। हाँ, ये मिर्चा महंगा है, कते कन दाव? ये 25 रुपया पाव। 25 रुपया पाव। ये ले चल। मटर दे दे। 40। अउ का दंव? कतेक कन अदरक? 25। हाँ? 40, मीठा गारंटी। हाँ, खा के देख, मीठा गारंटी। हाँ। तो संगवारी हो, अभी 6 बज के 2 मिनट होए हे, अउ अभी हाल चाल हम अपन का का हे, कइसे तेखर बता दन, कइसे रिहिस मड़ई हा। तो अभी तक के मड़ई के हाल चाल देख सकथव, एक नंबर रिहिस हे, जेन सोचे नहीं रहेन वइसे होइस हे। आलू सिरा गे, मिर्ची थोड़ा बचे, मटर लाए रहेन दो पैकेट, 60 किलो, ओकर बाद 10 किलो कल के बचे, 70 किलो मटर में 5 किलो बचे होही मटर ह। धनिया मेथी के बिक्री नहीं हे, बहुत कम हे। ये दे धनिया मेथी परे हे, सेमी बिक गे बटराली हा। 35 कहाँ से? अउ ये वाला सेमी बचे। ओकर बाद गोभी थोड़ा बचे, टमाटर 20 रुपये बेचत हन, जीजक तको ज्यादातर समाप्त हो गए। हाव, हाव। अच्छा, ठीक। घबरा गे रहेन का शुरू में, चलिस नहीं बने। बटर हे, एक नंबर हे, अउ बीजा फरक खाए नहीं, बीजा पाँच पाँच। हाँ, धन्यवाद भैया, धन्यवाद। सब्सक्राइबर भैया हमर। अउ ये संगवारी हो हमर गाँव के मड़ई के हाल चाल, जे नलवा जलवा भराए हे, जइसे भी इतनी बार खेले कूदे वाला आहे, अउ बाकी सब। देवा। अभी 7 बजे में 5 मिनट बाकी हे, सब्जी वगैरह बेचा गे, पूरा गाड़ी वगैरह हो गे हे, पूरा ये दे पैक। अउ अभी हमन जावत हन नाश्ता करे बर। नाश्ता करे बर, भूख भी लगत हे अउ थोड़ा घूमना भी हे। तो ये भी कुछ कहना हे? अउ ये कहना हे संगवारी हो, हमन हा, मैं 11 बजे के आए हंव बाजार म, इतना चिल्ला चिल्ला के बेचत हंव कि मोर गला बैठ गे, ठीक हे ना। अउ जेन आथे तेन का कहिथे, लेन खवा ना, खवा ना, खवा ना कहिथे। अउ हमर हाथ अभी करिया रिहिस, अभीचे धोए हन, देख लो। अउ जेन आथे तेन कहिथे, खवा ना, खवा ना, फ्री में हे पैसा जी। अउ गलत चिल्ला चिल्ला के बेचत हन हमन। सुबह 5 बजे के उठेन, गंडई मंडी बहुत दूर हे, 35 किलोमीटर लगभग गे रहेन हमन। 5 बजे के उठेन भाई, 6 बजे निकले रहेन, अउ 11 बजे के आके मेर मटर बेचत हे। अउ अभी 7 बजे, अभी खाली होवत हे। तो कोई कोई किहिस होही भाई, एला खवा ना या जैसे भी, तो थोड़ा से गुस्सा आ गे। तो संगवारी हो, आज के वीडियो ला यही पास समाप्त करथन। बाजार सुपर डुपर हिट रहिस हे, जैसे सोचे नहीं रहेन वैसे रहिस हमर मंडई हा। तो चलथन यहाँ से, अउ फिर मिलबो आप मन ला नया व्लॉग में। वीडियो कैसे लगिस कमेंट करके जरूर बताओ।